तो संगवारी हो, मैं नहा वहा के हो गे हों रेडी, अब खाहूँ रोटी। अब एती का करत हे मंटोरा दाई ह, का करत हस? ये कई स्मार्ट दिखत, लेकिन बाल पके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक ठोक नया वाले आज के व्लॉग में। तो संगवारी हो, कल के वीडियो जो डले हे, वो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू। डेली रूटीन बोलथन, बाकी डेली रूटीन हमर मन से हो ही नहीं सके। अउ सुबह सुबह के जो मैं उठ के मोर काम आधा काम हो लेथे, तेकर बाद हमर घर में बोले तो ये वाला लाइट चालू होथे। आप मन ला तो पता ही हे, मोर घर दू झन लइका हवय, ते मन जैसे लाइट चालू तैसे तमाशा चालू हो जाथे एकर मन के। ओकर वजह से मैं हा लेट से ही लाइट चालू करथों। ले बेटा, तो संगवारी हो, मैं करत हों नाश्ता। अब एमा कमेंट मत करू कि पलंग में बैठ के खात हे कहिके, काबर कि मोर बच्चा मन हा ऊपरे में, तेकर वजह से ऊपर में आ गे हों। अउ दाऊ के ड्यूटी लगे हे। का करत हे? का करत हे? मिर्चा तलत हों संगवारी हो। आधा ल मैं तले हों, आधा ल भिड़ा दे हों, तल मोर बहुत सारा काम बचे हे अभी, ठीक हे, तो तलत हे। तो संगवारी हो, आप मन ला हमर मन के बारे में का का जानना हे, जरूर बताहू। ओकर हिसाब से हमन वीडियो बनाबो। अउ अभी हवय घर में, एला काम से छुट्टी मिले हे कुछ दिन के लिए, ओकर वजह से तो हमन व्लॉग डाले के कोशिश करबो। नहीं ना बेटा, बहुत परेशान करता, धरे ले। बने रहो संगवारी हो, आप मन ला दिखाथन कि दिन भर का करथन। और एकर काम चालू हो गए। भाई के ना मिर्ची देखो, अतना पान तला हे अभी, मतलब हो ही गए हे, बंद करत हों। ये देखो, तल तल के निकालत जात हों। अब एमा डालबो नींबू अउ नमक। एती बर तैयारी चलत हे, नींबू नमक काटत हे, नींबू काटत हे, नमक छिड़कही ना। नमक ला तको काटहूँ। फुल काट दे। तवा एकदम फुल हो गए, एमा बनत नहीं हे, कड़ाही में डाल के करबो, मिलात नहीं बनत हे। हमर तमाशा ही हे। चालू करे गैस ला। अब एला मैं हा ट्रांसफर करत हों, सोक दिस, ट्रांसफर करत हों संगवारी हो कड़ाही में। अइसने सरका के खींच ना, ओती गिर जही तो पीछे तरफ। सुन ना। एमा का बोलथे, त तेल डाले लगही का? नहीं लगे मोर ख्याल से, कि डालबो थोड़ा बहुत चटकी। डाला? हल्का डाल दे। एकर गैस ला बंद नहीं करिस? कम कर दे। आधा किलो भी हो गया ना यार, बहुत सारा हो गया, आधा किलो मायने रखथे। कौन सा मारा भी खा, अबे उतना कल्ला मत डाल, एक कन डाल। बस, बस, बस। फैला। फैला ना। कड़ाही में ये करके घुमा देना जरा, कपड़ा में करके। एक जहाज चलत, फर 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 आवाज आत हे। हल्का से हल्दी भी डाल दे। और तो एक नंबर लगही। अब नमक छीट ले, नमक छीट ले, तब मिक्स कर दे। कतना कन डाले रे, डाल के? एकदम बारीक हे यार नमक। बारीक हे, बाकी बहुत तेज हे, अंदाजा नहीं लगे पता भाई के? नमक के मोला। चल भाई के। नींबू कहाँ हे? ए दे रे। हाथ में छलका देस ना तेहा। संगवारी हो, देखो नींबू, चार नींबू के रस हे अतका। पोटा पाटी निकल जावत हे। छरिया गया रे बाबा। ज्यादा ही मत करना। बीच से मतलब दो टुकड़ा करा देथे त इसने हो जाथे, पता है। वो तो होबेच करही ना टुकड़ा। नमक अउ नींबू तो मिक्स करेच ला लगही, नहीं तो। चल, होगे, होगे, ज्यादा नहीं करे के जरूरत है। संगवारी हो, मैं नहा वहा के हो गे हों रेडी। अब खाहूँ रोटी। 1 बजे नाश्ता खात, पता नहीं के बजे भात खाही। काहे लेट उठे रहेंव संगवारी हो आज। अब एती का करत हे, मंटोरा दाई हे, का करत हस? है? भात पसाय के एकर स्टाइल ला देख। भात पसात हे, ये देख कोन आहे, देखो संगवारी हो। बाय कर दे बेटा। बाय कर दे बेटू, बाय कर। बाय कर दे। बाय। अप्पा दे तो कैसे अप्पा देती है? अब मिट्टू कैसे बोलते बेटा? मिट्टू कैसे बोलती है, बता तो। मुक्कू कैसे बोलती है? मम्मी। मम्मी। एती देखो लइका मन एती खावत हे, नहाइस हे अभी। तो अब मैं भी नहा डरे हूँ संगवारी हो, अब खाना वाना खात हूँ, रोटी खात हूँ, मतलब खाना तो अभी बनत हे, 4 बजे खाहूँ अब भात ला। तो आप मन बने रहो, अभी मैं एक जगह जाहूँ, जहाँ आप मन ला बताहूँ अउ मिलाहूँ अउ दिखाहूँ। हैं? मिट्टू, अरे मिट्टू ना। अप्पा दे दे तो। अप्पा दे दे, अप्पा दे दे, मिट्टू को अप्पा दे दे। अप्पा दे दे। अप्पा कैसी देती है? कर दे तो। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बतात रहे हूँ कि मोला कहीं जाना है, तो मैं आए रहे हूँ यहाँ अंशुल भाई से मिले बर, काबर कि एक ठो गाना के प्रोजेक्ट रहिस हे। तो संगवारी हो, हमन आए रहे हन रावतपुरा फेज 2, अउ अभी आए हन भाई से मिले, मतलब मोर दोस्त है परसू भाई, एकर दुकान है यहाँ पे, मठपुरैना फेज 1 है ना भाई, ये पीसी टेलर करके। तो संगवारी हो, अगर आप मन यहाँ आसपास से हो तो भाई के पास जरूर आ सकते हो, है ना। जो भी छोटे मोटे अपन काम है, कपड़ा वपड़ा, पैंट शर्ट भी सिलथे भाई ह। हमन गे रहे हन अपन एल्बम के कुछ गाना वाना सुने बर। एक नया एल्बम आत हे हमर मन के, मतलब ये आत नहीं है, ओकर अभी बात चलत है, एक प्रोजेक्ट है अपन पास ना यार। तो ओकर लिए मैं आ रहे हूँ अंशुल भाई से मिले बर। अंशुल भाई के घर में बैठे रहे हों, देखो, लेकिन मैं ओकर घर में ज्यादा वीडियो नहीं बना पाए हों। तो संगवारी हो, रास्ता में भाई मिल गए तो थोड़ा से मिल ले हन, ओकर बाद फिर अब हमन जाबो अपन घर। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ घर। तो संगवारी, का करत हस? ते कहाँ गे रहे, तू बता। ते कहाँ गे रहे? मैं कहाँ गे रहूँ? घूमे ल गे रहूँ मैं। संगवारी हो, बड़ जोर से भूख लग रहिस हे, मैं खाना खा नहीं रहे हूँ, एकर सेती खाना खात हूँ, रोटी खा के गे रहूँ। आप मन देखे छू। ते दूध ला कैसे करत हस? चाय में डाल के पियत हे। गैस भी बन जाथे, पेट गरम लगे लगथे, फिर भी चाय ठंडा हो गया। ओ दे लइका उतर के आ गे। ए, रस्सी फंस गई ओकर पैर में। तो संगवारी हो, खाना वाना बन गे हे, अउ एती बर एकर चलत हे साड़ी के ब्लाउज कटिंग। काबर निकालत हस वो? अरे, अस्तर फाल लाए बर। अस्तर फाल लाए बर जाबो संगवारी हो, अभी हमन हा मार्केट। अउ खाना वाना बना डरे हे, ओकर बाद आके खाबो ना जी। हाँ। अब फोन आहे त गोठियात हे। तो संगवारी हो, चलो हमन जात हन अभी मार्केट अस्तर फाल ले बर। कटिंग वटिंग कर डरे हे हा, है ना? तो मिलथन। अब एक कन उहाँ भी जाबो भाई, माँ घर। संगवारी हो, हमन आए रहे एती घूमे बर गोकुल नगर। गोकुल नगर के दे दादा ग्वालिन मन ह, अब ये ग्वालिन ग्वाला मन ह इधर। गोल्लर मन ह। ए, अउ ये हमर सासू माँ, ये कई स्मार्ट दिखल, लेकिन बाल पके हे। तो संगवारी हो, हमन ये दे घूमत घूमत आ रहे हैं, टहलत टहलत। हैं? नहीं जानता। डर गए। ओकरे कर जाके हो। जाना। का सब्जी खाए? का साग खाए सो? का हंसथे लेकिन, लेकिन नानी हंसथे ना त कई स्मार्ट दिखथे लेकिन। लजा, लजा। नहीं दादा, ओकर डाहन नहीं ले। खतरा बैठे हो। त संगवारी हो, हमन आए रहे टहलत टहलत एती ससुरार पारा घूमे बर। अब जावत हन घर, अब जावत हन घर। चलो। ये अच्छा बनाथे यार, निकेश के मामा। मस्त वीडियो बनाथे। हाँ, ओ, हाँ, का कहिथे, जीतू मन ला बुलाना, वो वीडियो बनाबो, अइसे बोलथे भाभी ह। ऐसे बोलथे भाभी। गाँव में करा जाड़ लगत हे। तो संगवारी हो, डेली रूटीन व्लॉग में एक ठन ये भी होगे कि हमन आज घूमे बर आहन। ये देख, कैसे करी रहती? कैसे करी? अरे मैं कहा था घर 7 बजे निकलही ना। हाँ। 8:30 बजे। ओला तो कुछ नहीं होय, वो लाइट ला तो ओकर मुड़ी में। का बोले बोल? का बोले बोल? 7 बजे घर ले निकलहू। हाँ। तो गोकुल नगर 8:30 बजे पहुँचहू, वहाँ तो पैदल पैदल यार। हाँ। अउ आए बर कार में, बताए बर पैदल, हाँ भी। पैदल आन रे, तोर संग में पैदल आन कि नहीं बता? हैं? कैसे दिखत हे? तो नहीं होनी मन। देख रहे हैं, आधा मनीषा मत कर यार, तो हम बना नहीं तो राखी चमका दो ना। तो सही में। तो संगवारी हो, रात को हमन ह घूमत हन एती बर रामनगर साइड। जय भगवान भोलेनाथ, बजरंग बली, हनुमान जी, गुरुजी, हम गाड़िया। तो संगवारी हो, हमन आ रहे हैं ससुराल पारा घूमे बर। अभी जात हन घर वापस, जैसे कि आप मन ला दिखाए हन वीडियो में। तो संगवारी हो, आज जाके तो बैठ गए अब्बड़ बेर हुआ। हाँ, लेकिन वीडियो लेकिन वीडियो चालू करे के याद नहीं रहिस, इतना मस्ती करे हन। निकले के बेर याद आइस ना? निकले के बेर याद आइस हे हमन ला। तो संगवारी हो, आज के व्लॉग अइसने लटर पटर वाला होगे, जेकर लिए आप मन से हमन मांगथन क्षमा। अउ कल के व्लॉग बनाबो अच्छा कुछ आप मन के लिए इंटरेस्टिंग, जेला आप मन देखे बर झन भुलाहू। अउ आज के व्लॉग ला करबो यहीं खतम, काबर कि अब घर जाके हमन खाना वाना खाबो, फेर भुला जाबो। ओकर ले अच्छा यहीं खतम कर देथन। अभी जाबो, खाना वाना खाबो, ओकर बाद ठंडी लगही तान सुतबो ओढ़ उड़ा के। घर अइसने बिखरे पड़े हो जाथन संगवारी हो, हमन ना इही जल्दी जाके ये करो, ना इही जल्दी जाके करो, तो हमारा टाइम हो जाथे बहुत ज्यादा, है ना का? हाँ। और डिम्पल संग में भुला जाथन हमन मस्ती करे में। तो अभी रोड के माहौल ठंडी की वजह से कुछ इस तरह है संगवारी हो, देख रात भी हो गया ना, 10 बजने वाला है। कार में घूमत हन हमन। बोलो तो मैं सामान ले बर आए रहे हूँ, आप मन तो देखेच हव। बाकी सामान नहीं मिल पाइस, नहीं मिल पाइस, बंद दुकान बंद रहिस हे, एकर वजह से हमन ओती चले गए। अब ओती चले गए तान 1-1.5 घंटा वही तरफ बैठ गए। बने रहो वीडियो में संगवारी हो, मिलथन एक ठो नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है, गाड़ी ला मैं कर चुके हूँ पार्क, अब जात हन अपन घर। यही मैं रोड में करथों संगवारी हो गाड़ी पार्क, सबके गाड़ी खड़े रहथे। अरे मेर अइसे चघथन, अउ ये पार कूदथन, अइसे रोड ला क्रॉस करथन। ये देखो, बोले हो ना, आबो तान खाना खाबो तान भुला जाबो वीडियो बनाए। देख सकथो मैं खा डरे हूँ, अब ये खावत हे, है ना? त बता। हाँ। तोला तोर खाए के बेर याद नहीं आए, खाए त मोर खाए के बेर तोर याद आथे। अब का सब्जी बना हे? आज दाल पालक बना रहे संगवारी हो, मस्त एक नंबर। लगिस हे? दाल पालक तो राजा सब्जी लगथे, मोला मजा आथे। है ना? आप मन ला अच्छा लगथे नहीं संगवारी हो? दाल पालक एक नंबर लगथे नहीं? दाल अउ पालक रहे मस्त, अउ साथ में कोई सब्जी रहे, मजा आ जाथे खाए में। सब्जी बचे रहिस, एकरे सेती दाल पालक बनाए ल बोले हंव तोला। सुनत का ब्लॉग कैसे बनात की के मुक्कू हे। तो चलो संगवारी हो, मिलथन एक ठन नवा ब्लॉग में। जब तक ले जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह देखे बर मिल जही आप मन ला ये वीडियो, मतलब के तारीख को? आज के तारीख हे? आज 28 तारीख हे, 27 तारीख हे आज, 27 तारीख हे आज। 28 तारीख सुबह आप मन ला ये ब्लॉग देखे ल मिल जही।